मंगी याडी शिवराम राठोड, ई मार सासू वेती। वंदेरो आज 12वो दन एरे सारू ये पूर्ण भजन्या जवळपास 40-50 भगवाने सरीकी मूर्ती छ। आचे आचे कलाकार छ। कलाकार बारती दिकान पडेनी। कलाकार देखेर वे तो ऊ बादेम दिकाव आता आव जना। पण सेच कलाकार छ। आणि वो आयेच केर सारू? ये तो बंदच वेगो। याडी पुण्यवान अन ओर बेटा भाग्यवान किशोर महाराज। वा, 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 वा। वो किशोर महाराज रे प्रेमे सारू अतरा लोक आता आमेले छ। हा वा। भजन बोलेर काही वतरा भलो शौक छेनी। आणि अतरा काही युट्यूब फ्युट्यूब का हमेन नवीन छेनी। बरोबर। म तो जनाच कोतो की मार म्हणा युट्यूब बंद कर नाके। का की युट्यूबेर मन काही शौक छेनी। का? पण ना, आबू लगाज मेलो छ। युट्यूब। आणि से मार भाई भजन्या आमेले छ। तो थोडसे के वेळ जसो मन मार से भजनेवाळे भाईउन जतरी वेळ मळी, वो हिशोबेती म भजन बोलेवाळो छूं, वो युट्यूबे सारू का बोलेवाळो छूं। वा, वा। हमाल रामराव बापूर विषय केरे ते। हा, बरे। किशोर महाराज वरच शिष्य छ। आणि हमालेर महाराज, वो किशोर महाराज रामराव बापू संपर्क, म देवीर पुजारी छूं। अच्छा, अच्छा। मन बलायो तो कणा भजनेन। तो ई जो मार साथ म्हणजे सोबतेम हुबो छ, ई रामराव महाराजेर कृपाती दिकारो, देखलो यार। 2007 माई येन कॅन्सर वेगी ती। हा म्हणे। आणि जनाच डॉक्टर केना के ते याला घरी घेऊन जा, मज ले जातो तो दवाखाने, चुरमुरानच वेतो आप छे। हा म्हणे। दोई बेन के एकदम चाल र मको जायदा आपण दर्शन तो करन आवा। आप कच्छो तम ऊपर छो काय आकाशात? बापू वो तो बेटो वेरो। हा म्हणे। आडवारी गेते। ई जान पगे माई पडगो, म पगे बापू मको येन डॉक्टर केरो छ की कॅन्सर वेगी। हा म्हणे। 2007 वात छ, खर वात छ। खरो छ। लारती जार मारे कीर्ती मालम वेरी, अंगाडी मालम छेनी। छेनी, छेनी। येन केना को धुणी माई अंगारा खालान ओर हाते माईती फक्त एक हाई देना को, वो अंगूर खारो तो एक देना को। अन जोक लागो। जो। कतरा वर्ष वेगे आप 2024 दिकार होतं। करन दिकार। पण तब्येत बरोबर छेनी करन भजन बोलरो कोनी, नाही तर मार सोबत हानूच भजन बोलतो तो, आता तीच मार वळख होईच। हा म्हणे। पण आज मको दोई भाई येना बोलला। बरोबर छ। युट्यूब एम तू ही दिखा जाईस, म तो दिखाय वाळो छूं। मन काही नवल छेचा। हा म्हणे। पण वर सारू, म तो युट्यूब बंद करायला लगाड द्या। हा। ज्याचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तोची वंदावा श्री गुरुचरण, ते नमस्कारितो आता। वा, वा, वा। माझी वाणी वर्णू गुणनाम, ऐसा देई पण प्रेम काही कळा। वचन एका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळिया। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोसरी की जय। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। गुरुलोक भिवंत महाराज की जय। दानशूर भामरालाल महाराज की जय। तपस्वी धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। 10 हाते वाली याडी। 10 भुजा वाली याडी, वाघेरी सवारी, आछे आछे दर्शन मारिया। 10 हाते वाली याडी, वाघेरी सवारी, आछे आछे दर्शन मारिया। 10 भुजा वाली याडी, वाघेरी सवारी, आछे आछे दर्शन मारिया। 10 हाते वाली याडी, वाघेरी सवारी, आछे आछे दर्शन मारिया। रामजी नायक तोई भजन्या बतावच, ओर फरक कोई बतायनी, बाबूराव महाराज बतावच, तुकाराम महाराज बतावच केलागो। रामजी नायक फरक कोई बतायनी। म बतावूचू तमेन ओर परलो काई दको। आंगाडी पाईचू धर्मी साथे नवो, कानू साथे नवो, सुरा साथे नवो, धापा साथे नवो, हरिरा नायके नवो, रेवा नायके नवो, काली नायके नवो, रामजी नायके ना, भीमा नायके ना, हेमा नायके नवो, हेमा नायके ना। अन ओदेती पाई याडी सेवालाले ना, आजी जेतालाले ना हो, ओ सुकालाले ना हो, बाजू नायके ना हो, हापा नायके ना हो, पुरा नायके ना हो, बामणालाले ना हो, शेखर महाराजे ना, पाई याडी वागेरी सवारी, आजे आजे जय धन मारिया। भुजावाळी याडी, वागेरी सवारी, आजे आजे जय धन मारिया। अन आगाज महिमा, आगाज जगती। हम बालक तार कराता भक्ती। ए हमनेन याडी तू देदानी मुक्ती, तू पर काजारी धकती धकती। ए हानू दुका धरेची याडी, वागेरी सवारी, आधे आधे जय जन मारिया। देव भुजावाळी याडी, वागेरी सवारी, आधे आधे जय जन मारिया। हो। पेलो। हा। जगदंबा याडी आजे कालेती भक्ती कररे छो काय? हा, बनी। निस्ता सेवालाले पुरतीच मालम छ काय? हा, हा। सेवालाले पुरतीच देवी तमने दिका मेली छ काय? हा, कोनी? ओज देवीर भक्ती। हा। झापा सात किदो। हा। ओज देवीर भक्ती सुरा सात, धानू सात। हा। गडमगरुळ हिरा धुणी बळच करन तम के मेलो तो लेंगी बोलो तो। हा। हिरा धुणी केर वेत्ती? केर वेत्ती? हिरा नायकेर। हा। हिरा नायकेरो बेटा रेवा नायक, रेवा नायकेरो बेटा काळू नायक, काळू नायकेरो बेटा। हा। रामजी नायक, रामजी नायकेरो तीन बेटा, भीमा, खेमा, हेमा। शाबास। अन ओर चार बेटा। हा। अन वो चारी रा वंशावळी तमेन सेनज मालम छ। अच्छा, अच्छा। वोतेती वात आई। हा। पछ बाकीरी इतिहास रे गो, गोरमाटी काई फक्त वो सेवालाल वरलो वरलो छ काई? हा, हा। आंगडीन मालम छ? आंगडीन छेनी। बंजारा समाजेर जात काई छ? हा। बंजारा समाज उत्पत्ती कतेती हुई, ओर गोत्र काई छ? हा। कती अस्थि विसर्जन करेन जावो तो बामण पूछे छ। हा। तुमचा गोत्र काय आहे? वा, वा। म्हणलं, कोणता आहे? हा। कुणसो केवाळ छो तम? हा, काई का? गोत्र? हा, काई? तमार 27 पडा भुक्यारो गोत्र काई छ? काई छ वो केर? हमार चव्हाणेरो काई छ? हा। जाधवेरो काई छ? पवारेरो काई छ? हा। कनाती तयार हुये? हा। 500 वर्ष वेगे। वा। इतिहास बुडो गो जेना। हा, तमे ते काई देना? हा। 500 वर्ष। रिपीट वेतो वेतो आतुणी आहे। म्हणजे जन्म लेऊच किदे, तमन आऊच किदे। इतिहास केली काय, बंजारा समाजेर संस्कृती कसेन केरे छो? हा, बरोबर। बंजारा समाजेर संस्कृती लगा मेले छो कसेन? हा, बरोबर। हा, निस्ता कुटेरो सामळेरो। बरोबर छ। वो मुकाबला सामळेरो, विचकालन घर चले जायरो। मुकाबला मजा। म्हणजे आपणे मजा आवच। हा। बाकीरो काही कळेच? कळेनी। प्यारे भाई रे, ध्याने बाई लेलो, मीठो बोलो, मारो जलम बालो करालो रे। गोर भाई रे, ध्याने बाई लेलो, मीठो बोलो, मारो जलम बालो करालो रे। विवेक बुद्धी धरालो, आदे विचारा लेलो। विवेक बुद्धी जगालो, आदे विचारा लेलो। रिसे नावरे ने लेलो, काचा म थोडो ढिलो। असे काम करा आपणेती केरी वेजाय भलो, ध्याने माई लेलो। मीठो बोलो, मारो जलम बालो करालो। गोर भाई रे, ध्याने माई लेलो। कवीन मालम रचू। हाँ। जहाँ ना पोचे रवि, वहाँ पोचे कवि। वाह। जहाँ ना पोचे कवि, हाँ, वहाँ पोचे बाबुराव भिया सरीक अनुभवी। अनुभवी। अनुभवी छ। हाँ। म बक्कम महाराज सोबत भजन, हबाल जो महाराज बोलो, ऊ पुजारी छ, वर गामेनी म भजन बोलन आयो छू। हाँ। एक तांडेम एकला तरी गोचू। वाह, वाह। अन बाबुराव भिया गोच, अतरा गाम हिंडो छ। हाँ। अन हिंडन हिंडन ओन आठवणी कोनी ये बिचारेन। हाँ, हाँ। पण म शेखर महाराज लार कतराक हिंड्या को ये 2 वर्षेर माई। हाँ, हाँ। मनी अर्ध छे, लखन लाऊ गुरुजू। हाँ। जत बापू जामेलो छ। हाँ। पाच जिल्हाम हिंडो म। वाह, वाह, वाह। जना ऊ वात को घुंगटेर माई। हाँ, वाह। बाई मिनख्यार मर्यादा। अच्छा, अच्छा। घुंगटो रच आतेती हेट। हाँ। हाँ, आते तोणी। वाह। ये ऊपर निकळे नी। हाँ, हाँ। ऊपर करेज नी। हाँ, बरं। म ओदन को तमेन दरास लागी रे बाई मिनख्यारी। हाँ, बरं। जमेनी कलागो, जे बाई जर घुंगटो हटाया, हाँ। ओर मा बाप कलागो बला, ओर मा बापेन बलावतो न ओंदुपऱ्या मनक्या बसार मग कसे? ई छोरी तार, हाँ, घुंगटो वटान बोली भा, वाह। मर्यादा तुटगे। हाँ, बरं। कते तोणी भ्याऊ? हाँ। ब्राह्मणपूर जिल्हा छनी? हाँ। ओर बाउंड्री तोणी, बाउंड्री ओलांडगे। हाँ। काई छेनी। उपरच छे। हा बा। एवढी पच कतेही तोणी जाव। जाव। अब जे जागे बाबुराव भिया जान आमेलो। हा। बिजापुरेर आजूबाजूच भजन्या जान आमेले। शाबास। म बकम अनुभव लिदो। हा बा। बिजापुरे तोणी आपण भजन भजन लोकून पटच। हा बा, हा बा। वाते कळच। कळच। परन लोकून वाते जायनी। गोरमाटी छेनी काय? म भजन, गोरमाटीत म भजन बोलो, म आधी तुम्हारी बात पल्ले पडरी ना, आधी पल्लेच कोनी पडरी करन खाऊ। हा, हा, कळरी कोनी। खानदेशीवाळा बी हनूच कच। हा बा। आधी वाते पल्ले पडरी ना, आधी पल्लेच कोनी पडरी। हा बरं। म कुजून वातेच कोनी कळरी। हा। अन हम वचक वचक अन केव करत हम येन गे, वन गे, कतीच कोनी गे। हा बा। जत जत काही आपण आजूबाजू जन गोरमाटी भाषा कळच। शाबास। वतेच तोणी गे। हा बा। ओर परत जान आये म हेट थाळी वजाते आवच न पाणी रेडस पगेऊन। वा रे वा, वा, वा। पाणी रेडस टोकणेती। हा बा। मनक्या आयो। हा। टोकणेती पाणी रेडस वन हनू आये देनी घरे उना। वा रे वा। अतरा फुल फेकन ताणी ओर साई करच। स्वागत। नंगारा वजायनी, थाळी ठोकच। हा। ओंदूर भजन तम यूट्यूबेम देखो। थाळी पच्छ। ओंदून वातेच कोनी कळी ना, आपणेन कशान बलायो? हा बनी। वो जागे बी जाना है। हा। बापू जत जन्म लिदो वत दी दन रो। हा। बापू तपेन बेटो वत दी दन रो। वा रे वा वा। सेत देखना है। हा। पण रीस आवच गोरमाटीन। हा। ताबडतोब रीस आवच। हा। अन मयाळू भिया। गोरमाटी अतरा मयाळू कती छे। कती छे। गोरमाटी अतरा जतई दुनियाम जाओ, हा, मेहनती कोई छेनी। छेनी। मांगन कनाई खायनी। हा। दुसरेन पोसेर ताकद छ, ई गोरमाटीर माई। हा। बाकी समाज मांगन खायवाळ, हा। अन ओंदूर आयडिया छ, वेगळे वेगळे पद्धतीती पेट भरेत लोक। अच्छा, अच्छा। भीक मांगेवाळेनी बी ई छ ऊ। वेगळं। हा, हा, दुकानदारी छ ऊ। हा। पण आपणो समाजम बकम जाग देखो। छेनी हो। कती किती मिंडा काटच, हा। कती किती बकरा काटच, हा। कती किती आपण हलाली करच। हा। मध्य प्रदेशम जर बकरा काटेर रो, हो, लकडी हटेती मेलच हानू बटगा, हा, आणि एक चोटे मुंडी वराडच। वा रे वा। कराडीती। हा। ऊ हा, ओंदू हानू पद्धत छ ओडी। शाबास। आपण हानू देखे तो मनक्या वो तो बाटी खायनी। हा। पूजा देख काई बाटी खायनी। हा। अतरी रीस, एकला रीस आई विचू ना, हा, विचू मनक्या काटो, विचू डंक मारता है आदमी को, हिला देता है, रुला देता है, सुला देता है। हा। अन ज्यादा ठळक मारी, हाँ। तो बस और एक दो गिलास पिला देता है। वाह रे वाह। मगर उसको सीपल खा जाती है। ऊ उपरा चढन भीते धाटो, हाँ। उपरेती परती छपनी धाटी आई, हाँ। अन धाटी धाटी आई, अन विचून अकराळ विकराळ रुचू ओर काटान देखन, डाचेन देखन, आपणे दिलेन काटा। हाँ, अच्छा। आपणे डर लागच। हाँ। छपनी खागी। खागी। खागी वना। हाँ। हाँ, खा जार बादेर में ये माटी देखत रो। वाह, वाह। हाँ, वो सब विंचू को सीपल खा जाती है, मगर उसको मुर्गी खा जाती है। वाह रे वाह। धाटी धाटी ओन ऊपर चढे कोनी दिनी। हाँ, वाह। ओन पटक लीधी, टकड़ा टकड़ा करन कुकड़ी खागी। हाँ, वाह। उसको कुकड़ी पेटेम रो काई? हाँ, कोनी। हाँ, मनक्या काई विचार कीदो, अतरी मार कुकड़ी खराब छ, विचून खायेवाळे छपनीन खागी। हाँ, वाह। हाँ, फिर वो सीपल को मुर्गी खा जाती है, फिर उसको आदमी काट के खा जाता है। वाह रे वाह, वाह। खागी। हाँ। अन मनक्या खागो। मनक्या खागो। केवढू रो विष मनक्यार पेटेम चलोगो। हाँ। तमार पेटेम रो काई ना, तमेन काई हावनी हावनी को, तमेन काई मालम छ? मन का मालम छे? चव छेनी नी। हाँ। परलेन मालम वेगो छ। बरोबर छे। येनी मालम वेगो छ। हाँ। हाँ। चव मालम छेनी न हाव हाव करू करत बडा। हानू को काई छ? पण देखतो रो नी। हाँ, देखते आ रहे छो। हाँ। तो वो मुर्गी को आदमी काट के खा जाता है, मगर सुबह जाके संडास कर देता है। वाह, वाह। मैदानेर माई पोटा मेली आयो। हाँ, वाह। वो जानता नहीं, वो भी सिलक रो कोनी। कोनी रो। हाँ, आदमी संडास कर देता है, मगर उसको सुअर खा जाता है। वाह, वाह। तम काई को छो वन? प्यारेलाल। डुकरी खा जा। प्यारेलाल कच कच। हाँ। मार भियान मालम छ। हाँ। हाँ, डुकरी कोनी, प्यारेलाल। वाह। हाँ, उसको सुअर खा जाता है। हाँ। वो ते भी सिलक रो कोनी। कोनी। हाँ, विचुर विष छपणी मा, हाँ। छपणीर विष कुकड़ी मा, हाँ। अन कुकड़ी रो विष मनक्यार पेटे मा, मनक्यारो विष मैदाने मा। हाँ। अन मैदाने मा ते डुकरेर पेटे मा। हाँ। पण वत कत रो? वत कोनी थामो। सुबह जाके संडास सुअर खा जाता है, मगर उसको फिर आदमी खा जाता है। हाँ। कत गो नान्या? हाँ, मनक्या। विष कत गो तारो? मनक्या। तारस कंदी रोज वो। हाँ बा। ये विषेन जिरारियो तो ईज मनक्या छ। अच्छा। पण जिराय वाळो लागत छ। वाह। हाँ, हाँ। येन जर जिरार विया तो छुटको बारू केनी, बोलो सत्य होतो है। छुटको बारू केनी, बोलो सत्य होतो है नी। बुढ़ापा बचपन जवानी घड़ी घड़ी मरेनी। चले गई इज्जत पुना मरेनी, मत कर लो हानि, जाने माई ले लो। मीठो बोलो, मारो जरा ना भाव करा लो रे। प्यारे भाई रे, जाने माई ले लो। मीठो बोलो, मारो जरा ना भाव करा लो रे। एकला बाण छूटगो। हाँ। तो मनक्यार आर पार करे शिवाय रेनी। रेनी, रेनी रे। एकदा समंदरेन जान गंगा भळगी। हाँ। होटो आयेनी। होटो आयेनी। आवच काई? हाँ। आयेनी। बाण छुटगो तो लागे शिवाय रेनी। शब्द ही शास्त्राचं सांभाळन बोलणं लागत। हाँ, ये कळजेन लागे, होटो चुरमुर्यान आवनी। चुरमुर्यान आवनी? हाँ। बेटा हनु का केरे तो असो ससरो कसो काई भाई मारो? वो तो घर बदागो वो तो। डबल तमेन आय दू कोनी वत। छोरीन लेन। अम्मा छोरीन लेन आई, पामणो रेन आई। बावरो बेतार भावकी कसे काय छे रे? पामणो रेन आई। होटो मत आव केरे जे मार ससरो छी। हाँ, ठीक, चलो, वो काळो निकळ। जना तो बाबराव बी तमेन फेट्या बेला लागरो तो ई वट आठवण करन दिनो छ। कोनी वनच केरो तो हमेन कोनी। कोनी तमेन को। मारी भाई छ। पण तमेन को ई आठवण करन दिनो छ। हाँ बा। पण तम वचका करो तो नी वसे। हाँ। करतानी एक नजर छुटको बाण तो रुके नी। हाँ। बोलो शब्द होटो आय नी। आय नी, आय नी। कसो? हाँ। काजळेती काळ वस्तू काई छ? कलंक। हाँ। छ नी? छ, छ। अंगारेती तेज वस्तू। हाँ, आखिर ज्योत छ। अंगार छ। हाँ। आणि पाणीती पातळ वस्तू काई छ? हाँ, मन छ महाराज। मन थामेनी, बादस परगळ जाव छ। हाँ। हाँ। हाँ बा। आणि उ रीस छ नी, हाँ बा। अंगारेती ज्यादा तेज छ। तेज छ, तेज। याडी, हाँ बा। धरती पक्षा मोट गोद केर छ? हाँ, याडीरो छ। किशोर महाराज याडी। हाँ बा। आकाशे पक्षा मोट छेंडी केर छ? हाँ, बापेर छ। पछ काई याडी बाप, याडी बाप केऊ कराचा? हाँ। दुसरेन केऊ कराचा? हमार भजन्या ही वोज वात झल्ली देच। हाँ। मार वाते रीस मत करो। जो महाराज आई माझी मायेचा सागर, दिला तिने जिणेला आधार। हनु बोल मेलोच। हाँ बा। बोलनच सुंदर वेगो काई? हाँ, हाँ, वे नी, नी। तू बोलनच दुसऱ्यान दकाळ दिनो काई? हाँ, हाँ। कीर्तनकार छु। हाँ बा। शिंदे जातो एक म्हणजे जिवलग मित्र छ कीर्तनकार। सळ भांडो बनू। हाँ बा। आईला कोट्यात ठेवलं म्हणे, इकडं आई माझी मायेचा सागर म्हणते म्हणे ते। वा। नुसतं चिकणी चोपडी वाते माईकेम बोलन चल जाय रो। हा। अन घर आपण याडीर विचार छेचा। छे, छे, छे। हा, ना हम पचे प्रत्येक म्हणा, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार। हा। मारी याडी तमेन पैदा कोनी कीधी। हा। हम चिकणे बोलन दुसरेन वतार छेनी। छेनी, छेनी। स्वतः सदरो लागच। हा। जना हा। गणपती बसायो करून को, लोकमान्य टिळक, एक गाव, एक गणपती। शाबास। एक गाव, एक गणपती बसारो करो। को। आणि से एकी वेयच्या। एक वेयच्या। एके गामे 25 गणपती। हा। एकी कशार वेरीत ना? छेनी, छेनी। घर घर वेरीत नी बेकी। उवर घर पचे डीजे अलग, येर डीजे अलग। हा। आणि बालबच्चा कतेती बिगडे ना? हा, गणपती, गणपती। गणपती, बरोबर। हा। दुसरो दुर्गा देवी, हा। तिसरो डीजे। डीजे। ये बुडे बुडे छोडे। छोड दिने। अन मोटियारज भिड़े आबा। हा। अन ये डोकरी डोकरा परेशान छ तोर मुंडियांग। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, क्रांतीरो उठाव कीदो लोकमान्य तिलक। ए क्रांतीरो उठाव कीदो लोकमान्य तिलक। स्वराज्यरो जन्म कीदा आपणो हाका। गणपती उत्सवेर करगो भारत माई, झांडो माई लेलो, मीठो बोलो, मारो जरामा, मारो घरालो रा। गोर भाई रे, झांडो माई लेलो, मीठो बोलो, मारो जरामा, मारो घरालो रा। क्रांतीर उठाव लोकमान्य टिळक कीदो, मैदानेमा उठाव कीदो, कत कीदो तो मालूम छ? कत? पुसदेर माईन वाट छ। हा। वो तो लोकमान्य टिळकेर पुतळा छ। वा, वा। मग वोतेरो छु पण मार आंगेर वात छ। हा, वा। अन वोता वोर पुतळा बांधे। शाबास। जना वो नंदी जको वो हानू परेन वेत्ती। हा, हा। ओन गोदाजी जको वोर पेट बांधोन वरेन फेरो। वा, वा। अन वो जगे बाय तो करन वो तो वोर पुतळा बांध मेले। हा, वा। पण आज बी वोर उपरेन पाणी भर जावच पण वो दर्शक बी हलेनी हो। वोर उपरेन पाणी भरायचं, पाणी जलमय वचू। हा। तो समाजे सारू असे नेता बनगे। हा। समाजेर इतिहास देखेन जर बेटे तो वसंतराव नाईकेरो उपकार केनी फिटेनी। फिटेनी, फिटेनी। पण हमेन 15 मिनिटेमा, ऊ महाराज कत बतरा बोलो, ई महाराज बतरा बोलो, लारेर का बोल रे कोनी, काई बोले होता 15 मिनिटे, हा। काई इतिहास बतावड़ा तमेन, लका भंजारा, 350 एकर जमीन दिनो, हा। 2 घंटा लड़ी गाव चू मा। वाह। अन ऊ 350 एकर जमीन कता दिनो, काई दिनो, केर सोबत वेत्तो ऊ। हा। लका बंजारा सामत दादार सांगड वेत्ती। हमेन थोडी दे देवाळा छो जाय तो। अन वो कानोबा उधर सोबते वेतो, हा। अन कानोबारो शिष्य, हा। रामसंग सात महाराज। वाह रे वाह। अन रामसंग सात महाराज माधु नायकेर छोरा। हा। अन वोर वंशावळ यात्रामा ये दोनी हा बालू। कत गो? ऊ एक रो। वाह। ई एक रो। हा। ये रामसंग सात महाराज आणि मुदुर कुळ काई द्या। हा। मेघावत, मेघावत, ये मेघावत छिये। एंदु सिंगोडान घर छिये एंदरो। वाह, वाह। ई कानोबा भगत, लखा बंजारा। शाबास। आणि सामत दादा। हा। येंदूर सांगड वेत्ती। वाह, वाह। जसो सेवालाल महाराज, हा। धर्मी सात, हा। आणि रामसंग सात, हा। येंदूर सांगड र। सरळ। वसे पद्धते, हा। येंदूर लाईन आमेली छ। वाह रे। येंदूर घरेमारो, येंदूर कुटुंबेरो, ई खरो मनक्या छ, ई वोर कुटुंबेर छ। हा, करन पिसा देरो। ता डोकरा नाम काई धर्मा नायक कोनी? हा। वरद नामेती। हा। ई रामसंग सातेर वंशावळ, धर्मा नाईक, रेवाळो चिल्ली, उंदर समुती एक मिश्र बाबो माणस, वाह। अन मारे कार्यक्रमेन वेळ छे, का की यूट्यूब लगा मेले जेती बकम बंदिया बी आमेले छ। हा, बनी। अन मन काय वर मोठपणी छेनी। बरोबर। तो जना, हा। सेवालाल महाराज सेनस केगो तो वंशावळेन। हा। करिये चोरी, हा बा। खाये कोरी, कोरी। ओर घरे उंडे एकच मोरी, हा बा। हिंडियो डोरी डोरी रा। हा बा। सत दयाती, हा। धर्म लिंता, ये गणती लेणो। न तो सेवा महाराज नाम लेणो, हा। अन भावसागर तर जाणो। वाह। भजनेरो लाडी कत बेटोची बाप, नेकी ना बाजी जोई लाडती रे। साचो साचो बोल नेकी भाया चढया। झूठो मत बोल बदी तारो अंत काळ वे जाया। बाओ लालेरी मरामा सोटा चले। आहा। काई को? हा। ई परसराम बाबार भजन छ। शाबास। भजनेरो मालक कत बेटोची रे बाप। हा, हा। कोनो वेळे वेळेती बोले, तारे नामेती दनिया भड़की आव रे बाप। हा। हा, नेकीन बदी दोई लड़ती आव। साचो साचो बोल नेकी तोन भाया आडण आव। शाबास। झूठो मत बोल, तारो अंत काळ वे जाय। हा। अन आतराई केर बादेम न मान रे वियो। तो। तो बाबा लालेर मर्यामा, हा, मुंगरी लेन आवाज छ न वोर सोटा आवाज देनी पण तोडे शिवाय रेनी। रेनी, अन रेनी। ई विचार करन वागणू मनक्या, वाह। अन ये हिशोबेती, हा। सेज मनक्या वागणू। नाने मारता सारखो देखू करून मन तो ते डर लागरो। काय वाचन काय नाही को। कना लागा केरो मार नंबर, कना लागा। कोनी, ते लोक सोजा वरोज रात छ, मन बाबरा व्यारत छ। तो तमार हुई सेवा, जो ये वाते छ मालम छ जको के दिनो, अन मालम बकमत छ काई विषय छेनी। हा। पण ई से मार सासू सारू आमेले छ। हा बा। अन भगवाने चरणी प्रार्थना करू छु, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि न हिनदति पावकः, न चेन्न क्लेदयन्त्यापो न शोषयन्ति मरुतः। मम वासो जीवलोक जीवभूतः सनातनपा, मत्सरापराणि नान्यानि देहि प्रकृतिस्थानि रूपेति। भगवान अर्जुनेन को, ई काई छेनी, मनक्या मररो कोनी, ई फक्त ई शरीर बदलरो छ, आणि ये कुडीरो आत्मारो काई संबंध छेनी, फक्त दोस्तानो छ। ई मनक्या मरेवाळो छेई चा, ई जो जीवन छ, ई चिरंजीव अमर छ, ई पाणीम भळेनी, पाणीम गळेनी, अंगारम बळेनी, शस्त्रती कटायनी। ई जीवन छ, आणि ई याडी अमर छ, हर मनक्यारो जीवडा अमर छ, फक्त ई कुडी जायवाळा छ। तो म अतरा केताणी भगवान प्रार्थना करताणी, ए मारा सासूर आत्मान चिरकाल शांती द्यायची आहे, कमीत कमी पुनर्स जन्म मळीची आहे। म मारे भजनेरो ना, यूट्यूबेर माई, मारो नाम कैलास महाराज, चुरमुरा, हल्ली मुकाम, गायमुख नगर पुसद, आणि ई मारो जीवलग भाई छ, ई मारुती परसराम जाधव, ई यूट्यूबेर माई, आज मारे सोबतेर माई हुबरन भजन बोलरो छ, वसोच मारो ससरो धर्मा पिराजी राठोड, वसोच मारो साडू रोहिदास बळीराम जाधव महाराज, अन वसोच मारो समधी कानू पांडू राठोड, नगाडा बजावाळो, ये मारो मंडळ छ, मात हे तो जोणे मार जीवलग मनक्या छ, मन काई हो, कुई जरी हो, तरी चालच। पण ई जो मारो भाई छ, एक नंबरेर खिलाडी वेतो, एक नंबरेर। आज भी वर्षरी झांझ कोई बजाईनी। मार हात तुटगो, उ जनाती बेमार वेगो, जनाती मार भजन कमी वेगो जू वेगो, अन मन पगे पगे मार दाव छ। मातरी वात क्यूं, अनि म मार भजनेरो कार्यक्रम रजा ल्यूं। हा, मार नंबर छ 9689369076। जय सेवालाल, जय सेवालाल।